खाना उना खाइए लेनी कोई होटल है नहीं कि दोपहरिया हो गई बा तनी मनी आराम कर ले एक देखी तो कौन आवत नहीं के सामने ना है कौन हो तो मारा बाजू नहीं टांगे टूट जाई तनी आराम कर ले खाना उना अपन खाई पी ले बनू आ कहले बनी दोपहरिया खाना लेके चलिए सन तो सूते दही पर 1 घंटा सूत लो रात भर तो जगते रहता नहीं चलो तिले ले गया आवत या तिले आदमी आवत रसन कितना टेंशन ले टमाटर से बोले बनी टमाटर तो पाकी बिल बाटे कर का है गुरफा फेकन भैया का करतड़ो कौन रे सरवा अरे सुतल बड़ा का क्या रे ए टमाटर देखते आइल हियां नहीं घुमत फिरत आ रे करे उतरे रे तोर माई हरी आइल बिया कइबे अरे टमाटर बोले बड़ा सोचला कि 2-4 गो दे हां सर सोचल के चुरावे खातिर लड़ो ना ई चुरा के तना आदमी ले जन देबो त आदमी ले जन फरल बबे ना देबो त छछलोले वाला देबा के ले खैनी ले ले खैनी खइबो हां खैनी त बोल बेले खैनी त ले रही छूट गुलटे घर हां सर भीख मांगा चल दल बा टमाटर खाए खातिर हमर पास टमाटर नहीं तब का कैसे चलल दोपहरिया पागुल बाटे कुल जात नहीं कुल टमाटर हैं हां पागल बा हां ए मत देखत एक तुर के रखले बनी घरवा कोनो होते नहीं खसन ले जाए के बा अबे टमाटर तर लगे चल जाता नहीं टमाटर तुरे के बा त घरवा में लेके चलना जती ना मत बोलले बानी लेकिन के बोले ले बड़ो तो का कहता देबो टमाटर बा कि जाई हम ना मत जा कुल भैया ये सन तम भैया टमाटर दे दे आ बाबूजी के ताकत है बाबूजी तो मत खेता पर रहत नहीं बाबूजी तो चल जेती हम घर है जाना पर बाबूजी के तो भेजी है टमाटर बा नहीं देबो ना नींद लागत हमार जा मत तू मरे बड़ा हाथ ना फरल बाटे टमाटर ई कहू नहीं खा देत ए में जा नींद लागत है समझ रतिए बाबूजी रतिए के नेवता पकड़ बा हम रतिए कोई जो सुता तनी सुते तब जाता है मैं रतिए के लील गाय तिले कौन कौन कुल परेशान कोई रहत रसन आई बीच में ससुर सुत नहीं तो तू आवत रह गाय चर दिए समय टमाटर ना देबो तो सर भाई आवत रोज परिकल बा ई लागत टमाटर मटर चिरावे के फेरा में नहीं ना आवत काले अभी देखनी टमाटर ढेर पाकल वाला तिली सब कल गायबे हो गई चल रोज रोज के बिलैया पर के लग पकड़ाइए जाई ससुरी रोज रोज के पड़कल वाला बहुत मार मार पकड़ा जहन जाइए तो पकड़ा जा ससुर हां जी जाते खेत में टमाटर पर हां एगो बुढ़वा के हो गई मचा न रखल बारी फोन कर सूत गुल पड़न न है तो नहीं दूर बाटे जाते तोड़ ले रोज रोज कर बाबू आवत रहिया जी ले कवे होते ये स्कूलियो मौसम करत रहे आके सूत जात रहे पढ़े ना जात रहे आके मचनियो पर सुतल बा कहि कि अगुरते बानी जैसे हम चोरा ले तनी ओसे सब कोई ना चोरा लेत होई बा 2-4 गो रोज के रहे चल जी घरे सासु घर चटनी बने पाकल बुढ़वा के खेत में जल्दी पाकलो ना मिलेला एक और चटनी निक लगी नून मरचा लगा के आ खाई हम अपन भौजियों के देखी तब कहें हाँ तो गोल बोल तो चोरी खोलबे अब चोरियों के नामों बदनाम हुई कम से कम बढ़िया न रहे तब न ठीक लगी आज 2 गो ले लेतनी बाकी सब तो हमारे जात बा जब मन तब बाइक तो चुरा ले वो का जाना त लइका ह और जानियो जे है ना तो कुछ ऐसा करम ना तो हमारे पर फिदा हो जान टमाटर का हमरा के धन लुटाए खातिर राजी हो जाई हम चले तो घरे रोज टमाटर मत पाकर रहता रोज पाकर रहता पता ना कौन ससुरा परिकल बा रोज रोज तूर के लेके चल जाता है ना दिमागे खराब कर देता है देखो ना ये जो झोंपे झोंपे लाग रहा हेरिया कुछ झोंपे लाग रहा असर कल कहानी भैया के बाबूजी तो ये में गइल बालन कहानी के चौथे टमाटर बा तूर दल जाओ तो कौन सुनल से ना ही दम धर के हमरा बदमाश हो गइल बालन असर रोज टमाटर तूर के लेके चल जाता है बुझाते नहीं कि अपना मने टमाटरो बोवाइल बा टूटी कि ना टूटी दिमाग कुल खराब पकड़ रख दिल बड़ा हमारे तो काम करिए का हो गुरु फेकन भैया का करता रहो अरे मतलब तू देखा देखते ना बाला का करते एगो बात बताई पागल बाटे कुली हो तू बहुत गलती काम करत रह समझल का हम गलती का करत रोज रोज आवत तारा मर्दम को सुता सुता तू टमाटर लेके चल जाता हम तारा घरे आज गई रहती हम ऐसन कुल काम नहीं करत सुतो तो हम चल ताली ना पर लिखल बा कि का कि नहीं होइसन काम कर सकत तू टमाटर बा बेरा ढेर पाकल बाटे बेरा ना तुरे देबो ए ससुर तारे त नजरिया लागत टमाटर पर बे खइ देखत रही कुल काटना पाकल बाटे रे तू मत
ससुर परकल बा रोज रोज हमको सुता सुता लेके टमाटर लेके खाए के चल जाता ससुर परकल हम बा नहीं तुरंत हो अच्छा ससुर जो पकड़ा जे तार गोड़े मार के तूरब समझल हम नहीं तुरंत टमाटर ता है बहुत तू गलत काम करत रहा हमरा संगे ना काज अब हमरे तो रोज तू परियम का कर तू परियम रोज आवेला मत फिर कर रे अरे तो का तो फरिया में आ जाते तो तार टमाटर तो तारा से मांगता है ना भाई तुरंत ही थोड़े ना हम चलो जा लेके टमाटर मत दे दिमाग खराब कर जो भैया के मैं भेज दिए जो खरी जी ना तो टमाटर बाद देबो तबे ना जाई एगो दूगो तूर ले ससुर तूर ल आ जा के मैं भैया के भेज हां तो वही रोज परकल भाई रोज रोज कहत हमरा के ही तरी तो हम ही तरी आइते अपन देख के जइते हैं तारा करती तो ससुर आबो तो देख के केर पाकल बा पाकल बोला तोरा के टमाटर देते बनी सामान देते बनी अब देख यार गलती बहुत करते चुरा के कहां लेके जा हम नहीं चुरावत हो तरा ली के लीला पर लिखा हमरा के ही तर हम कैसे विश्वास करे रोज रोज तू ही विश्वास कर हम कैसे विश्वास करे मर्दे रोज रोज तू ही आवेले रोज जगह सुता नहीं तो जगह आवेले आ सु जाए तो चल जाले काहे चल जाले तू तब का कर तू सुध जाता तो हम चल जाते हम तारा गरम ना ना हो गोरम ना तो विश्वास कर हम तारा के तार टमाटर नहीं हम तुरंत हमर तोरे भैया शक बनता है कुछ भी करबे ना चल तू देख एक दिन धुका ला के तब देख भर तो भरी सुत हमारे ढुका लग है के फेरम बानी हां तो तू लागवा कोन आ ससुर हम बताई ना कि हम कहां रहब हमरा के जाए मत बताइए चल तू हट भाग तू धुका ला के देखिए देते बनी हां धुका लागत है तोरी के बताओ तनी तब कही तू कैसे बतावा दे ससुरा टमाटर चुरावत तरस न सरवा कितना मर मर के हमार बाबूजी रोपले बना कितना मर मर के पानी उनुकुल होकेला है सरवा टमाटर चुरावत तरस कहां लुका है मचान में तो सरवा देखिए लियो सर ऐसन बात पाई गहूं में लुकात नहीं ससुर आज कौनो जाना हो जाए आज बिना उनका मरले छोड़म ना लुकाए तो गहूं में यही में सुतर रहता है आओ हन जा जरूर आबो जा सार लोग टमाटर तुरे ये करे पर हमार शौक बनत इहे सरवा आई इहे आई पक्का हमार दिल करता कि इहे आई यही में सुतल बने हम ससुर कब बताई आवो जा सार लोग टमाटर तने तुरवा बतानी ससुर लोग आवत त हमार त नींद हराने बा बाकी तोहनो जाके सब टमाटर ना खाए दे आवो जा टमाटर खइबो जा टमाटर त खइ ना दे सार लोग तौरी सुता बा मचनिए में भइए नहीं पता ना कान घरे गइल खाना खाए आज लगता कि ढेर तोड़े के आज मिली लेकिन वही से ना सखियों के चाहते बुला लियो कि बताओ वो गरीबे घर के ही है ओकर घर कहाँ से टमाटर वाटर के चटनी वाली आम जे सब बाटे है फरल एकरा के खाए में जौन मजा बा तौन घरे रहला मजा बा जे एने रहब तो कितना कुछ न कुछ खात रहब हाडल मोटा थु से पेट भरताटे टमाटर से पेटो भरेला क्या रे टमाटर का कैसे परकल बारी रे ई क्या रे तू फलाना के बेटी तू उतार देले बाली तू तो ई कहां से चल चल मचा पहले से सुना सुनो ना ना तेरे घोड़ा पे गिरते कहां ले गया तो वो डर लगता मजा ना वो डर लगता तू टमाटर कैसे परकल बारी तू रे खातिर रे और आज मन करता है ना भूख लग तू रही रोज भैया ना तेरे घोड़ा पे गिरते मत कर कुछ ना घोड़ पर नहीं गिरे के घोड़ पर नहीं गिरे के ठीक ना तू एगो ही ना खइले हई बस तू कहीं के कदरो सुना घर में बात का सुना जो बैठा ना जो बैठा तो के से कोई हम दे दे गई ना टमाटर तरह का हम पैसा दे दे 5 रुपए हम पैसा के बात नहीं खी तू काहे तू टमाटर परकल बाली अच्छी बता करना रखी से पैक करेला ना के से मत कहियो प्लीज के से घर मत को कहियो हब के तोर बाबू के सामने लो कहा हई चश्मा ले ला रख ल तू हम चश्मा ना चाहिए तारे में बहुत हीरो लेखा लागी प्लीज कहियो मत घरे देखे हम एक में तार घरवे के नहनी मतलब कि बहिने नहीं ले ना ना हमार बहिन से इनका नहीं मना के तोरा के तू बता तू काहे तू टमाटर तोड़ रोज रोज परकल बाली हम रोज ना आज भर तोड़ नहीं अब ना तो हम जाए दो हमके माफ कर दो देखो हम सॉरी बोलत ना माफे ना कर तोरा कैसे माफ करी कोनो सत माफ करी रे तू सुता ना परेशान कर रही तोरे पीछे कोहू में सुता रही ज्यादा तार हर एक बात मानो हमरा के माफ कर दो ज्यादा अरे हर एक बात माने लगे त प्यार हो ना करने से कल कि हर एक बात मनबे तार हर हां तेरे बात में हम झांसा में थोड़े ना आवेला बनी झांसा में नहीं खिया वाला ठीक है ज्यादा हमार बात मान ला हम तो जवन चीज मांगबो तवन चीज हम दे देब लेकिन बाकी केहू से कोई हम त हमरे तारे के बीच में बात जवन लागला पर तवन दे दे हमरो चाहते बनी रुका रुका तब देखा तब नहीं कर पारी तारे का चीज कब क देबू हां कह दे चल मचनिया में वो कोई जगह केहू देख ली हम और ही कहियो तार मैं बतिया हम बाकी मानम केहू से कोई हम ना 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 तू भाग जीव कोनो ठीक नहीं का पकड़ाइल बोल कतना देर पर हम चाहते रहे चल चल पहले मचान में चल तेरे के मचान में लिया चली तू टमाटर काहे के तुरत रहू एगो मिटकी द कर हां
तीकरा का टमाटर का अब हे पे बैठल जा तब एगो टमाटर ना खोनी हमके हाथ ना बोर्ड सजब देबे आवत आनी हां त हमरा डर लागत ओकर में कीड़ा बिची हो जा सन कुछ ना पानी उनी ले ले बालू कुल चीज बा बांध डर तो लागत है लेकिन का पर मजबूर बानी ना आवत है ओए दादा तो हम मांगो चीज हां का हाउ वाला कावन वाला समझते नहीं कि कावर मांगल चाहत नहीं हो घर में नहीं खाने लागत लागत है बिना कोई तरह रे दब पूछ दे तार घर में ना हाथे ले नहीं तू ही लगाउता सब बात में ला पूछ लो हम ना जे एगो टमाटर खइला पैसा हो गेल न त हम कतना लड़की के ना कतना जे टमाटर खिएते बनो और कुल ढेर दो टमाटर खाना मंगाई खइबू हमके घरे जाए तो पापा मम्मी खोजत हो टमाटर खातिर चटनी पीसे के बाद तोहरो के लेके आइम पीस बताओ धर्मा उतना बिगड़ा बोला कि टमाटर खातिर तरह दोपहर में भेज देत रहन पापा मम्मी ना भेजले हम कहे नहीं ना कि हमार सखी के बाटे हम सखी के घर खातिर बहाना को के आगे नहीं तरह से मिले खातिर ना मिले के अबे लहू तुम सतना प्यार कर लो हाँ स्कूल में झगड़ा करते रह जा 2-3 दिन तू स्कूल ना जात रहता निक ना लागत रहे ना तो 2-3 दिन तो हमारे ये ड्यूटी पड़ल का स्कूल जाए हाँ तो वैसे ना हम आ गइल हई तू सोचत ल कि चोटी नहीं तम चोटी देखा ना एक हाथ नहीं बैठ के समाज के पढ़त रहे हां छोड़ा कुल पढ़ाई के तो बात अलग बात बा हाउ जे कौन खाता लो समझ आ ना हां अब ना काल दे तू कल ना कुल पहन के कपड़ा ऊपर लिपस्टिक देखो छूट गई लिपस्टिक पे ना आज एकदम कतना टमाटर से लगा ली ले लिया तो लाली होगी ना ना इंडिका दे